राम राम जी। मैं सुनाऊंगी आपने एक सच्ची कहानी, जो के भाई न्यू कहैं कि हाँ भाई सच्ची बात है। और एक इंसान ने, एक आदमी ने यमराज तै किस तरह धोखा दिया, मैं सुनाऊंगी आपने। क्यूकर था भाई, पहले न्यू कहैं भाई, जैसे 3 दिन पहले बेरा लाग जा करता इंसान ने कि भाई तन्ने मरणा है और तन्ने जाणा है। फेर न्यू कहैं के होया एक बार, जैसे भई 3 दिन पहले बेरा लाग जा करता, तो यमराज सूचना दे दिया करता कि भाई तन्ने जाणा है, जो अपने तेरे जल्दी के काम हैं, जो जरूरी काम है, निमटा ले, तन्ने उस दिन जाणा है। तो एक बार के हुआ है, एक आदमी हुआ है और उसकी बुलावा आ जाए ऊपर तै, और यमराज का सूचना मिल जावे है कि भाई तन्ने 3 दिन पाछे तन्ने जाणा है और तू त्यार हो ले। तो उसने त्यार होण खातर कहवै है, तो के करे हो भाई, अपनी बेटी का ब्याह दे दे है 3 दिन में ही। बेटी का ब्याह दे दे है, 3 दिन पाछे यमराज आवे है और कहवे है, अक भाई हो गया तेरा टेम पूरा और चाल इब। तो वो यमराज के पायां में पड़ जावे है, हाथ जोड़े है और भाई उससे रिक्वेस्ट करे है, अक भाई मेरी बेटी का ब्याह है अर मन्ने 1 दिन की और मोहलत दे दे, मन्ने काल ने ले जाइए। तो यमराज कहवै, भाई है तो यू भी इसके खिलाफ, मेरे नियमां के खिलाफ है, पर फिर भी वो पां पकड़े है, हाथ जोड़े है, भाई उसते रिक्वेस्ट करे है। तो यमराज भी उसकी बात ने मान ले है, कि भाई चलो कोई बात नहीं, तेरे ते 1 दिन की मोहलत और देऊँ हूँ मैं। तो इंसान फिर भी आदमी हो नी मानदा, वो कहवै भाई मन्ने तेरे ऊपर भरोसा नी है और कदे मेरी बेटी का ब्याह रह जाए, तू न्यू कर मेरे बारणा आगे लिख दे, अक भाई मैं काल ने आऊँगा। बोला भाई लिखणा के लाग रहा है, तू मेरा भरोसा कर, मैं तन्ने 1 दिन की और मोहलत दूँ हूँ और तन्ने मैं काल ने लेके जाऊँगा। तो कहै ना यमराज जी लिख दो, मन्ने नी भरोसा। तो भाई यमराज उसके बारणा आगे लिख दे है, अक भाई मैं काल ने आऊँगा। तो आदमी राजी हो जावे है और यमराज चला जावे है। तो अगला दिन तो लिकड़ना ही था भाई, अगला दिन लिकड़ आवे है और यमराज उसने लेण आवे है। तो कहवे भाई तेरा 1 दिन पूरा हो गया और तू इब चाल। तो ओ भाई उसने यमराज ने बारणा आगे दिखावे है लिख्या होया, अक देखो महाराज, आपने तो, यमराज जी के लिख राख्या, आपने लिख राख्या भाई काल ने आऊँगा। तो बोला भाई काल तो होगी। बोला ना, आपने न्यू लिख राख्या काल ने आऊँगा, आप अपने वचन तै झूठे पड़ोगे वे। भाई वो जैसे भी उसने नियम वचन भरवा लिया था, लिखवा लिया था उसने। तो बोला भाई ठीक है। वो फिर उस दिन फिर चला जावे है। फिर वो अगले दिन फिर आवे है यमराज, अगले दिन फिर आवे है, फिर कहवे भाई हो ले त्यार, तेरा 1 दिन और पूरा हो गया। तो कहवे भाई यमराज जी आपने तो काल की कहा था, देखो बाहर आगे के लिख राख्या है, काल ने आऊँगा। इस तरह भाई करदा करदा यमराज कई दिन हो गए और दुखी हो जावे है। अर वो रोज दिखा दे उसने भई काल ने आऊँगा भाई, कहा नी करें, या कहावत साची है भाई, या कहावत जब बनी थी भई काल नी आया करदा कदे भी, काल के आया किसे का। तो वो जब दुखी हो जावे यमराज, तो फिर कहवे है उसने भाई श्राप दे दे इंसान ने, उस आदमी ने श्राप दे दे है। बोला ए इंसान, तू बोला भगवान का बनाया होया अर तू मन्ने ही धोखा देवे अर मन्ने ही धोखा दे गया तू। तो आज तै मैं सारे इंसान उसने श्राप देऊँ हूँ। सब जो जीव है, जो जंतु है, जो भी आदमी है, सब ने मैं श्राप देऊँ हूँ। आज के बाद किसे ने न्यू नी बेरा लागेगा अक भाई मैं किस टाइम ले गया तमने। तमने 1 सेकंड भी पहले बेरा नी लागण दूंगा, 1 सेकंड पहले भी एहसास नी होण दूंगा मैं कोड बै ले गया। तन्ने मेरे तै धोखा दिया है ना, तो तू भी के सोचेगा, आगे ध्यान राखिए भाई। किसे का चाहे खड़्या रहो, चाहे किसे का पड़्या रहो, किसे के जरूरी काम हो, चाहे किसे का कुछ भी रही हो, आज के बाद मैं पूरे इंसान उसने श्राप देऊँ हूँ, पूरे जीव ने श्राप देऊँ हूँ भई आज के बाद कदे किसे ने 1 मिनट पहले भी नहीं बेरा लागेगा अक भाई तन्ने जाणा है। तो नू कहे भाई, उस दिन के बाद, नहीं तो पहले 3 दिन पहले बेरा लाग जा करे था, उस दिन के बाद यमराज ने श्राप दिया था, उस दिन के बाद भाई 1 मिनट पहले भी नहीं बेरा लगदा, चाहे म्हारा खड़्या रहो, पड़्या रहो, चाहे कितना ही नाश हो रहा हो। और पहला मौका दे दिया करदा यमराज अक भाई 3 दिन में जो भी जरूरी काम है, लेणा देणा भी बताणा, सब कुछ मतलब बेरा लाग जा करदा। लेकिन उस दिन के बाद किसे ने भाई 1 मिनट पहले भी बेरा नहीं लगदा। या बात तो देखो भाई सच्ची है, किसे ने 1 सेकंड पहले भी नहीं बेरा लगदा। लेकिन या भी कहूँ भी सच्ची कहाणी है, अक भाई 3 दिन पहले बेरा लाग्या करदा। तो आपने मेरी कहाणी किसी लागी, बताइयो आप कमेंट करके ने। और आपने अगर मेरी कहाणी बढ़िया लगी है तो मेरे चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो और लाइक और कमेंट करके ज़रूर बताया करो। और सब्सक्राइब करके अनसब्सक्राइब ना करया करो। और सब्सक्राइब करण में भी किमे हाथ कोनी दुखदे भाई, देखो हम तो कर दिया सब ने, क्योंकि एक दूसरे की हम सपोर्ट करांगे जब ये आगे बढ़ांगे। अकेला आदमी आगे नहीं बढ़ सकदा, हमने एक दूसरे की सपोर्ट की ज़रूरत है ज़िंदगी में भी। और भाई जैसे ही हम सोशल मीडिया पर हैं आड़े भी, और किते भी हमने एक दूसरे की ज़रूरत हमेशा पड़े है और पड़दी रहेगी और हमेशा पड़ी है। तो सपोर्ट करया करो भाई। और मेरी कहाणी आपने किसी लागी, कमेंट करके ज़रूर बताइयो। धन्यवाद आपका।